जिला सुल्तानपुर कादीपुर तहसील सूरापुर बाजारिया के नमवा हो। पावन लुभावन बड़ा हो मन भावन लागेला बिगथुआ के धमवा हो। जिला सुल्तानपुर कादीपुर तहसील सूरापुर बाजारिया के नमवा हो। पावन लुभावन बड़ा हो मन भावन लागेला बिगथुआ के धमवा हो। जौने घड़ी लक्ष्मण के लागल शक्ति बान हो। लेवे के सजीवन बूटी चलले हनुमान हो। जौने घड़ी लक्ष्मण के लागल शक्ति बान हो। लेवे के सजीवन बूटी चलले हनुमान हो। माया कैले काल ने मिजारू के हनुमत रामायण में लिखल बयानवा हो। पावन लुभावन बड़ा हो मन भावन लागेला बिगथुआ के धमवा हो। माँ करी के कुंडे आसे नान चाह कैले काल ने मी बन के मगर मक्ष तब अइले। माँ करी के कुंडे आसे नान चाह कैले काल ने मी बन के मगर मक्ष तब अइले। आस्थान हनुमान राम जपी के कैले काल नेमी के बधनवा हो। पावन लुभावन बड़ा हो मन भावन लागेला बिगथुआ के धमवा हो। शनिवार मंगलवार लागे बड़ी भीड़िया हमर बिगथुआ महावीरन के कहानिया। शनिवार मंगलवार लागे बड़ी भीड़िया हमर बिगथुआ महावीरन के कहानिया। दावा तारे रीतिक यादव जय हो बजरंगी राजपति करल बखनवा हो। जिला सुल्तानपुर कादीपुर तहसील सूरापुर बाजारिया के नमवा हो। पावन लुभावन बड़ा हो मन भावन लागेला बिगथुआ के धमवा हो।